ब, क, र, ई, बक्करी। बक्करी। हेठ लिखे दे, हेठ लिखे दे वाक्य शब्दें च बोलना तू, क दे हेठ बोलना। लकीर खिच्चो। लकीर खिच्चो। जि'यां। जि'यां। बक्करी। बक्करी। तो बेटा, इ'यां करना, क कुद्धर ऐ इद्धर? एह् क ऐ, क ऐ, इ'यां लाई। ठीक ऐ? अकबर। अकबर। कुद्धर होना? लाइन कुद्धर होनी? क के बीच में। कुद्धर होनी लाइन? क के अंदर। आओ इधर, इधर आओ, लगाओ लाइन। शाबाश, लगाओ इधर, लगाओ नीचे। शाबाश, मारो ताड़ी। ऐनक। कौन बच्चा आएगा? आ जाओ। क के नीचे लाइन लगाओ। शाबाश। अब देखो, हेठ लिखे दे, सभी बच्चे बोलो। हेठ लिखे दे शब्दें च ख दे हेठ लकीर खिच्चो। जि'यां। बतख। खमीरा। खरबूजा। खरगोश। ओख। दक्ख। पढ़ो ते लिखो। और इधर कौन आएगा? देखो इधर, ये मैंने लिखा ब, त, ख। आओ, आओ इधर। ख थल्लै लाइन मारो। देखो, ख कौन सा है? बड़ी लाइन। शाबाश। तू नहीं बोलदी? समझ आई तुसें? हाँ, तू नहीं बोलदी? बेटा, समझ आई? डोगरी समझ आई? ठीक है। जि'यां आख। तू नहीं पढ़दी? इक। तू नहीं पढ़ना, क, क करने, कबूतर। फेल होना। आए। फेल होना। आए। इक। इक। हैं? फेल होना, पास होना, एह् दस्स। सुनो बच्चों। पास होना ते कि'यां पास होना? पढ़ेंगे नहीं तो पास नहीं होना। क, ख, अ, उ, ए। इसके पांच पांच शब्द बनाओ। कितने? बुला। बनाओ। अज्ज तुस सारे बी सोचा करदे होने कि अज्ज कित्थै, जेके मीडिया अज्ज क्लासरूम च ऐ। एह् क्लासरूम जम्मू दा इक गौरमेंट स्कूल ऐ, बागे बहु च, बावे दे कोल। अस अज्ज इत्थै डोगरी पढ़न आए दे आं। डोगरी दी गल्ल कीती जाए ते काफी लोक डोगरी दी प्रमोशन लेई काफी कम्म करा करदे न। कुछ लोक डोगरी च प्ले बना दे न, कुछ कहानियां लिखा दे न, कुछ कताबां लिखा दे न, कोई डाकूमैंटरियां बना दे न। लेकिन जरूरी इसलेई ऐ कि डोगरी नू ना, डोगरी नू ग्राउंड तो चुक्केआ जाए। डोगरी नू अगर ग्राउंड तो असीं चुक्कना ऐ, ग्राउंड तो असीं रेज करना ऐ, ते ओह्दे लेई साढ़े लेई जरूरी ऐ कि क्लासरूम बिच जेह्ड़ी पढ़ाई ऐ, ओह् घट्ट तो घट्ट इक पीरियड जेह्ड़ा ओह्दा डोगरी च बी होना चाहिदा ऐ। इसलेई असीं इक स्कूल च आं ते उत्थै डोगरी दी क्लास आलरेडी चलदी ऐ। ते अज्ज कोशिश करै करने आं कि बच्चें नाल गल्ल करांगे डोगरी च किस तरह पढ़ाई पढ़ोई करदे न। मेरे नाल बी इक निक्की जेही कुड़ी ऐ। केह् नांऽ ऐ तेरा? नितिका। नितिका, केह्ड़ी क्लास पढ़नी ऐ? एलकेजी। एलकेजी। ते डोगरी आंदी तैनू? क्यों, डोगरी नहीं पढ़दी होंदी? समझ आ दी मैं केह् आखा ना? बोलना। डोगरी पढ़दी ऐ? डोगरी इत्थै डोगरी पढ़ांदे न क्लास? पढ़ांदे ते हैन, सर पढ़ा दे न डोगरी। ओह् केह् लिखे दा? चल पढ़ के दस, ओह् केह् लिखे दा? क तो। सर, आप जरा बोले, फिर ये बोलेगी साथ साथ में। बोलो बेटे, सुनो। चलो। क से कताब। बोलो। क कन्नै कबूतर। क से क कन्नै कताब। बोल, बोल। क से क कन्नै कताब। क कन्नै कताब। ते क कन्नै कबूतर बी होंदा है ना? होंदा ना? चलो, अज्ज असी जेह्ड़ी डोगरी दी क्लासरूम चल रही ऐ, थुआढ़े सामने बच्चे न, क्लासरूम च डोगरी पढ़ रहे न, साढ़े नाल टीचर बी न, उं'दे नाल गल्ल करगे। सर, थुआढ़ा केह् नांऽ ऐ? मेरा नांऽ जी चंदन कुमार। चंदन जी, तुस इत्थै डोगरी पढ़ांदे ओ। किन्नी क्लासां तक इत्थै डोगरी चलदी ऐ? सर, साढ़े स्कूल च डोगरी जेह्ड़ी गौरमैंट ने इंट्रोड्यूस कीती दी स्टेट च गै। ते साढ़े स्कूल, में ते दिखदा गै आया इत्थै, कम से कम बी मेरी 12 साल सर्विस होई गेई। 12 सालें में दिक्खा ना इत्थै डोगरी पंजमीं धोड़ी पढ़ा करदे न। ते बच्चे बगैरा इंटरस्ट लैंदे न डोगरी च? सर, बड़ा इंटरस्ट लैंदे। हां जी। तुहानू केह् लगदा ऐ कि सर, जे डोगरी ऐ, ओह्दी प्रमोशन लेई स्कूलां च मैंडेटरी होनी चाहिदी डोगरी अठमीं 10मीं क्लास तक? सर, डोगरा कल्चर ऐ इत्थै, जम्मू रीजन च जिंदा ऐ, उसी जिंदा रक्खने ताईं डोगरी दी प्रमोशन करने पौनी ऐ। में ते दिक्खा ना कि आस्ता आस्ता लोक डोगरी भुल्ला करदे न ते इंग्लिश दी ज्यादा, मतलब, अहमियत दिंदे। ते इंग्लिश चलो फारेन लैंग्वेज ऐ, एज ए गौरमैंट ने रक्खी दी कि ऑफिशियल वर्क च चलग, अदरवाइज साढ़ी स्टेट च ते ऑफिशियल लैंग्वेज उर्दू मन्नी जंदी ऐ। जी। तो उर्दू बी लोक पढ़ने लिखने च साढ़े डोगरे लोक थोह्ड़े घट्ट समझदे। में समझना कि इसी बिल्कुल 50-50 रक्खना चाहिदा। अगर साढ़ी डोगरी लैंग्वेज लेई कम्म जिन्ना कीता जाएगा, उन्ना गै चंगा ऐ ते ताइयें साढ़ी डोगरी दी प्रमोशन बी हो सकदी ऐ। अज्ज साढ़ा एह् स्पैशल लाइव सीगा, जेह्ड़ा असी डोगरी क्लासरूम तुहानू दस्सी कि किस तरह डोगरी दी पढ़ाई इत्थै हो रही है। आशीष कोहली, कैमरामैन अशोक चलोत्रा जी, जेके मीडिया के लिए।